जय श्री राम, जय श्री कृष्णा। मित्रों, वीडियो शेयर करने वाले गो भक्तों को कोटि कोटि साधुवाद, जो इन गो माता का भला होता है आप जब वीडियो शेयर करते हो तो। आज एक पिकअप चारा गाड़ी 40 कुंटल संपूर्ण गोग्रास 850 गोवंश को अर्पित हो रहा। वीरमाराम जी गोदारा भाखरी, हाल निवास जयपुर निवास है, जो गायों के लिए आज एक पिकअप चारा की गाड़ी पूरी भिजवाई है आपने। डायरेक्ट गौशाला चारा व्यापारी के खाते में जमा करा के भगवान गौ माता के आशीर्वाद से आपको स्वास्थ्य लाभ हो, आपका परिवार स्वस्थ हो, आपके व्यापार के कदम नई ऊंचाइयों को छुए। बड़ो थो भाई, चारो भी बड़ो अच्छो ताजो और पवित्र लेन आयो एकदम। बड़ो अच्छो गुणवत्ता क्वालिटी को चारो लेन आयो एकदम बढ़िया। मिट्टी अंके नहीं है, सबाऊं बड़ी बात है। चारे में रेतो 1% ही नहीं है, मतलब बहुत बढ़िया चारो लायो मतलब। तो ये लाइव आप तस्वीर देख पा रहे हो, अभी सभी वार्डों में घंटा भर से सभी वार्डों में सभी ठाण भरे जाएंगे। बाद में सभी संपूर्ण गोवंश को ये चारा, आज पूरी रात गायां चरदी रही, गायां ने आनंद आ गया। बहुत ही बड़ो भाग है गौ माता को, जो इतो अच्छो आप लाइव वीडियो देख पा रहे हो। भक्तों को देते को भगवान देता है, पाड़ पाड़ हेला, नी देत को नी देत, क्यों मांगे रे गेला। देवे जिसको देता हूँ उसनु सुदामा दास, बिना दिए देऊँ नी फेरा फिरो 50। सुकृत ऐल्यो न जाई, जम्बेसर भगवान कह्यो सुकृत ऐल्यो न जाई। ओ थोड़ो धीरे धीरे डालो, पहाड़ बाहर नी खिंडनो चाहिए, ठाणियों बाहर नी खिंडनो चाहिए, मतलब धीरे धीरे। चारो भाई वास्तव में चारो लायो मतलब। धन्यवाद। पहली बार चारो आयो तार बिना रेत को, मतलब जो बिना रेत को चारो पहली बार आयो। हर चारे में रेतो आवे, पहली बार बिना रेत को चारो आयो मतलब। हैं? नहीं, नहीं, चारो वास्तव में चारो लेन आयो, हकीकत में एकदम बढ़िया चारो लेन आयो। बहुत धन्यवाद, साधुवाद। तो ये गौ माता को अभी कई कमजोर गोवंश है, इनको तो पहले ही चारा अर्पित किया, बाकी का गोवंश है जो आपको मैं बता रहा हूँ, बाड़ा के माय है, जको आप लाइव तस्वीर देख पा रहे हो, गाड़ी खाली हो रही है। संपूर्ण गायों का एक दिन का 40 कुंटल, कतो है? 40 कुंटल है, कतो है? नहीं, वो 36 है। 36 कुंटल? हाँ। हाँ, ठीक है, सब गायां बंट आ जी, मतलब पूरी गायां धाप जी 36 कुंटल, मतलब पूरी एक दिन में। एक पिकअप चारे की झाल है जो पूरी गायां वास्ते अर्पित करी है। कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद। गौ माता के आशीर्वाद आप पर बना रहे। तो मित्रों, ये जीवन है जो क्षण भंगुर है, जाते न लागे देर, फिरने हंसा आवसी मान सरवर तीर। हे मनुष्य, फिर इस संसार में गौ सेवा रूपी श्रेष्ठ कार्य अपन कब कर पाएंगे? गौ सेवा एक भगवान का कार्य है। बड़ो भाग वे, जीव वे, वो ही गौ सेवा कर सके। हर कोई आदमी जीव बिना गौ सेवा नहीं कर पावे। तो ओ जम्बेसर भगवान 27 साल तक गायां चराई और जिता भी जती सती वगैरह भगवान का बड़ा बड़ा अवतार होया, वे गायां री सेवा कर भवसागर पार होया। कमाई को नेक हिस्सो पवित्र करण को ओही रूप है गायां को ही मतलब। ओ गायां के शरीर में समस्त देवताओं को वासो होया करे। पूंछ में हनुमान जी वे, गोबर में लक्ष्मी जी वे, गोमूत्र में गंगा जी वे, शरीर में संपूर्ण देवी देवताओं को वासो होया करे। बे दूजड़ा बा बाड़ा में दूजा में हज तो जी आपी का पूरी। हाँ, समय पड़ेगा। हैं? पूरा में डालो। पूरा में डाल दो मतलब। हैं? थोड़ो बहुत बची रात की जीम लई, मतलब फुल पेट भर लई, मतलब रात रात ने चर लई आप, मतलब पूरी रात। सभी को बहुत बहुत धन्यवाद और साधुवाद लाइव दर्शकों को। मित्रों, जब भी आप अमावस्या, ग्यारस, पूनम के दिन आप भी अपनी कमाई का नेक हिस्सा धर्म पुण्य के निमित्त कर सकते हो, जो गायां रे वास्ते आपने बहुत लाभ देला। गायां आपको दियोड़ो सेवा बाकी नी राखेला। एक हफ्ते के माय माई आपने अच्छो रिजल्ट मिल जाए। गायां ने वास्ते आप पानी की टंकी भेज सको हो, टंकी वास्ते राशि भेज सको हो, या आप गायां रे चारे रे वास्ते भी दे सको हो। डायरेक्ट चारे वाला व्यापारी का नंबर है जको थार गाड़ी मार लागुड़ा के नंबर? हाँ, नंबर लागुड़ा है। नंबर लागुड़ा है। मैं गाड़ी वाले का नंबर है जको आप रे लाइव वीडियो के सामने देखो, रहमतुल्ला चारा व्यापारी रहमतुल्ला ए फारूक, फारूक रहमतुल्ला ए मोबाइल नंबर है व्यापारी का, चारे के व्यापारी का, 7779814649। तो ये इनकी गाड़ी है चारा व्यापारी की। छोटी गाड़ी का जो कोई पेमेंट करना चाहता है तो छोटी गाड़ी का पेमेंट इस भाई को डायरेक्ट आप अपनी तरफ से गौ माता के लिए सेवा, गोग्रास चारे के रूप में दे सकते हो। जो एक गाड़ी 20-21 हजार रुपया में चारे री आपरे खाली हो जावेला और सब गायां रे बंट आवेला। पहला देखो ठाण पूरा आछा किया है, आछा कर ठाणा रे मायने अबे जको चारो डाल रहे हैं संपूर्ण गोवंश ने। और कुंडा लियाओ पी पछे भड़ कुंडा लियाओ, मोटा मोटा कुंडा, ओडो ओडो भरना हरू कर दो। हैं? तो देखिए, ये चारा अभी गौ माता को अर्पित हो रहा है। सभी वार्ड में गायां ने पहला अठे बाहर काढ़नी पड़े, जणा है जको गायां चारो नीरण दे, पर चारो नीर पूरी गायां ने ठाण भर और पछे है जको अठे गायां ने बाहर काढ़ आए। देखो, गायां खड़ी, आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, ये देखिए। हाँ, अब आराम हूँ नीचे हूँ है जको चारो डालां। हाँ, जय श्री राम, जय गौ माता। कुण बोलो? भगवान मनोकामना पूरी करे। की गाँव? भगवान कृपा, धन्यवाद, साधुवाद। बोलो सा। मैं बीकनकोर गौशाला हूँ बोलूँ, गौशाला में गायां चारो डालूँ मतलब। हाँ। हाँ, भेजा दियो मैं, अबार है जको एक बार चारो डालूँ मैं आपने मतलब। ठीक, काई नाम आपरो? ठीक, धन्यवाद, साधुवाद, चारो डालूँ भेजाऊँ मतलब, नंबर माथे व्हाट्सएप कर दियो, जय श्री कृष्णा लिखकर। तो ये आप लाइव तस्वीर देख पा रहे हो, आज का चारा संपूर्ण गायों का जो है गाड़ी खाली हो रही है ठाणों के अंदर। ये आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, संपूर्ण गोवंश को चारा अर्पित हो रहा है। वीरमा राम जी गोदारा भाखरी खरिंगिया, आपके नाम से सब गायों को गोग्रास के रूप में चारा अर्पित हो रहा है। और धन्यवाद है। जननी जने तो ऐसा जने के दाता के सूर, नी तो रेजे बांझड़ी मती गमाजे नूर। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथों ने गावा। भगवान की असीम कृपा होती है, पूर्व जन्म के अच्छे संचित कर्म होते हैं, तब जाकर के गौ सेवा का श्रेष्ठ कार्य अपने हाथ से सफल होता है। तो ये आप ओडो लेन आज लो ओडो। हैं? कठे हूँ भर लेन आया, कतो आगे हूँ भर लेन आया? आज जैसलमेर को डाला है। जैसलमेर कनू। अच्छा। जैसलमेर कता किलोमीटर आगे हूँ? जैसलमेर तो 7 किलोमीटर एरिया। 7 किलोमीटर उरियूं लेन आया यूं? हाँ। नहीं, नहीं, चारो आज एकदम पूरी गायां ने भरपूर पेट भर पूरो आनंद लाई मला नी। पूरो एकदम नी। धन्य हो, धन्य हो, जय हो, जय हो, वास्ते चारो। हैं? एड़ो चारो आवे जिंदा वे हो। मैं रेतो नी, 1% ही रेतो नी। एड़ो चारो वे जिंदा वे, एड़ो चारो बहुत कम आवे, रेतो नी 1% ही मैं मतलब। हैं? लावे नी, रेतो भेळ लावे, लावण वाला मतलब। एक गाड़ी में ज्यादा ना तो हाँ, 4-5 कुंटल रेतो निकल गया करे, पण इम रेतो कहीं नी आयो चारे में। हैं? नी, वो पहली बार बिना रेते को चारो आयो है। पैसा देन लायो, पण वो पहली बार बिना रेते को चारो आयो। हाँ, हाँ। थोड़ो एक दो आदमी भले हेलो कर लो, कोई है तो विशाल जी किते बाने। क्योंकि हम टाइम लाग घंटो पर नीर दे जिंदा बे परी। हाँ भाई, भाई ने हेलो करो। आया सब गायां जो ठाणे घणे है। 60-70 ठाण भरना पड़ी मतलब। तो ये आप लाइव तस्वीर गांव भीकमकोर से देख रहे हो। आपकी गौ माता मनोकामना पूरी करे। हमारे कॉन्टैक्ट नंबर है गौशाला के 9828849806, 9828849806 पे आप संपर्क कर सकते हो। आप भी मित्रों कभी अमावस्या, ग्यारस, पूनम के दिन गौ माता के लिए गोग्रास के रूप में सेवा दे सकते हो। धन्य भाग है भक्तों का, गौ भक्तों को कोटि कोटि साधुवाद जो गायां रे वास्ते सेवा दे रहा है। और अब पाछा इन वारडा में भी गायां लार खड़ी है, निकाला। और ओ गायां रे सेंधो नमक है चाटण वास्ते, कोई भगत सेंधो नमक भी दे सके गायां रे वास्ते सेवा। चारो चरने के बाद में गायां है जो सेंधो नमक चाट्या करे है। ए सेंधो नमक का डगल मेलुड़ा है। ए आप देखो, ए गायां जीभ चाट, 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 चाट गड्ढा बना दिया है, देखो ए। तो सेंधो नमक भी आप दिला सको, महीने रे मायने 2 टन सेंधो नमक लाग्या करे। 850 गोवंश है जो 2 टन सेंधो नमक लाग्या करे। आप गायां रे वास्ते सेंधो नमक भी डलवा सको हो। तो ये गायों के लिए चारा पूज्य गौ माता के लिए अर्पित हो रहा है, संपूर्ण गोवंश को। आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। विशाल जी कोनी गया? हैं? यूं। पाणी भरे बा खेड़िया में यूं। वाह, ठीक, ठीक, आराम ने पटक दो। तो ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो गांव भीकमकोर से। जिस जगह आज संपूर्ण गायों का गोग्रास है, एक दिन का भोजन, एक दिन का भोजन। वीरमाराम जी गोदारा भाकरी खरिंगिया, हाल जयपुर निवास, आपने गौ माता के लिए सेवा दी है। कोटि कोटि साधुवाद। देवे जिसको देत हूँ सुन सुदामा दास, बिना दिए देऊँ नहीं फेरा फिर लो 50। क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा, 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। हाँ, वीरमाराम जी गाड़ी खाली हुए, लाइव तस्वीर आप देख सको, मतलब गाड़ी खाली हुए, लाइव चले है, मैं लाइव चलाऊँ मोबाइल माथे। और नवग्रह नंदी गौशाला फेसबुक खोलो आप, नवग्रह नंदी गौशाला, गाड़ी खाली हो रही है, लाइव चल रही है मतलब। बढ़िया चारो है गायां रे वास्ते, गौग्रास के रूप में संपूर्ण गायां ने अर्पित हो रह्यो है चारो। आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, धन्यवाद। देते को भगवान देता है पाड़ पाड़ हेला, नी देत को नी देत क्यों मांगे रे गेला। वो लाइव स्टैंड अठे लेन आइयो तो बठे रखो पड़ी वो एक गायां पाड़। ये लाइव तस्वीर, गाड़ी खाली हो रही है, संपूर्ण गायों को गोग्रास चारा अर्पित हो रहा है। बड़ो अच्छो बढ़िया गुणवत्ता को चारो आयो आज के दिन भाई, थाने धन्यवाद है। वास्तव में चारो लेन आयो है, 1% में मिट्टी नहीं आज के चारे में, और बहुत बढ़िया ताजो चारो लेन आयो है, बढ़िया चारो लेन आयो है। और गायां रे वास्ते संपूर्ण गोवंश को गोग्रास आज का शाम का गोधूली बेला, गोधूली बेला है, इण टाइम में सबाऊं ऊंची बेला बोल्या करे, जकी बेला साधु संत महात्मा ऋषि मुनि वगैरह जितना भी बतावे कि गोधूली बेला के मांय गायां रे वास्ते दान करे, वो दान बहुत ही अमृत के समान होया करे, बहुत ही कुबेर के भंडार के रूप में मिल्या करे अगले ने, इतो फल मिल्या करे अनेक जन्मां के वास्ते। गोधूली बेला में साधु संत ऋषि मुनि वगैरह बताया करे, जको आप है जको लाइव तस्वीर देख पा रहे हो आज के दिन। बहुत ही धन्यवाद है। वीडियो शेयर करो मित्रों, ऐसे गौ भक्तों का, जो और भी गायों का, निराश्रित बेसहारा और इन अंधे गोवंश का भला हो सके। जो गायों के लिए जो सड़कों पे घूम फिर के कागज़ खाते हैं, उनको रात्रि रैण बसेरा इस जगह दिया जाता है। और ये गौ माताएं खड़ी है, अभी घंटा भर में संपूर्ण गायों को है जो अभी भोजन चारे का अर्पित हो जाएगा। सभी भक्तों को कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद। तो मित्रों, आप भी जब भी गायों के लिए चारा मंगवाना चाहते हो कोई गौशाला के अंदर, तो ये भाई के नंबर है, रहमतुल्ला, 7792814649। इनके नंबर है। इस नंबर पे कांटेक्ट करके अमावस ग्यारस पूनम के दिन आप गौ सेवा के श्रेष्ठ कार्य में भाग ले सकते हो। तो ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो। धन्यवाद आप सभी को। जय जय श्री राम, जय जय गौ माता। ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो, जिस जगह गौ माता को चारा अर्पित हो रहा है संपूर्ण गोवंश को। ये देखिए, चारा अर्पित हो रहा है, बहुत ही बढ़िया चारो है। गोधूली बेला में संपूर्ण 850 गोवंश ने आज शाम को चारो अर्पित हो रहे। वीरमाराम जी गोदारा खरिंगिया भाकरी, हाल जयपुर निवास, आप द्वारा गौ माता के लिए चारा अर्पित हो रहा है। पूरी पिकअप गाड़ी है जो 40 कुंटल चारे की गायां रे वास्ते गोग्रास के रूप में अर्पित करी है। बहुत बहुत धन्यवाद और साधुवाद। सर्वदेवमयी गौ माता आपकी मनोकामना पूरी करे। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। तो मित्रों, आप वीडियो है जो शेयर करता रहियो, तो इन गोवंश के लिए और भी भला हो पाए। कोई भगत धरती माते एड़ा बैठा है जका गायां रे वास्ते सेवा कर आपकी कमाई पवित्र कर सके, धर्म के माय लगा सके। और गायां की ऋषि मुनि जती सती वगैरह जितना भी भगवान का अवतार वगैरह इन धरती माते होया है, वे बतावे है कि भाई गौ सेवा संसार में सबाऊं ऊंची बताई है। जितना भी जम्बेसर भगवान है तो 27 साल तक गायां चराई, बड़ा बड़ा ऋषि मुनि वगैरह सब वे होया गौ सेवा कर, गाय के गोबर में लक्ष्मी जी को वास होया करे, गोमूत्र में गंगा जी को वास होया करे, शरीर में संपूर्ण देवी देवता को वास होया करे। तो कोई ग्रह दशा वगैरह देवी देवता वगैरह कोई नाराज हुए तो गायां ने चारो देणो सब खुश हुई गया करे। तो आप कदे भी अपना जन्मदिन वगैरह आए, कोई शादी का वर्षगांठ वगैरह, जरूर जरूर आप गोवंश को चारा या लापसी, लापसी तो अब गर्मी को मौसम है, लापसी हूँ चारो बढ़िया रहे, क्योंकि गर्मी में लापसी 5-6 कुंटल की बना ठंडी हुए कोनी। लापसी ठंडी होते है 24 घंटा में नित ठंडी हुए, इना बेस्ट चारो रहा करे। चारो या आगे गर्मियां के मौसम में तरबूज आ जाए या इन टाइप की है गायां ने सब बढ़िया चारो रहा करे। चारा हूँ सबां गायां ने बंट आ गया करे चारो चरण वास्ते। तो ये कुछ कमजोर गोवंश है, इनको पहले चरने दिया जा रहा है। ठाणिया हेठा, हगड़ा हेठा भर दियो फुल, मतलब फुल भर दियो। 70-80 ठाणिया जा कोई भर दे। बना थोड़ो चारो नखा दो यार, उरिया यो तो। थोड़ा एक दो कोई कुंडा भर ले रहा, आज चारो नखा दो हगली गायां ने, क्योंकि टाइम लाग 1.5-2 घंटा जिन ना गाड़ी खाली हुई। बी बाड़े में भी हूँ, गाड़ी बून आज ही बी बाड़े में पेलुड़े। हाँ, जी। गाड़ी आप बड़ जी पूरी? हाँ, बड़ जी, उठो ले ले गेट को। हैं? वो गेट को ले ले। अरे बी गेट आज ही हूँ। अरे पहला बी ऊपरले बाड़े नाव दो पहला बी। पहले ऊपर डाला पहले। हैं? पहले उपला में डाल दे। नहीं, गेट तो आए तो जी मैं पूरे मन। तो पाणी खेलियां भर दी नी अगली। टैंकर ना आए बना। टैंकर ना आए ना ले जा, खेलियां भर दी नी अगली। एक खेली भरी बोली बा। अब इनको दो चार टैंकर आ जाए, हगले ना दे मैं। गायां थोड़ी के आज। अरे रात पूरी पड़ी है थार चरण हारू। धीको अजे आगे पूरी रात पड़ी। हाँ चरियो आज ठाण हेठा भरीज गया थार भाग हो। हदा तो नाप को चारो नाका। हदा तो नाप को चारो नाका। आज थार पूरी गाड़ी अंजू खाली होगी। तो ये आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, जिस जगह गौ माताएं जो अभी हुंकार भर रही है कि जल्दी से जल्दी हमें बाड़े में बाहर काढ़े। हाँ, हाँ, आराम काढ़ा थे ने चोरा को। अलग अलग वार्ड है, अलग अलग वार्डों को खोला जाएगा अभी। ये आप सामने वाले वार्ड धोरे के नीचे भी और है, उस साइड में धोरे के नीचे वो गायें उधर खड़ी है। देखिए, आप कैमरे को जूम करके बताता हूँ, सामने वो देखिए, वो वहाँ से भी गौ माताएं दिख रही है, जिस जगह आप लाइव तस्वीर द्वारा देख पा रहे हो। हाँ, हाँ, थाने खोला आराम, चारो नाखण दो पहले से। तो ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो, जिस जगह गौ माता के लिए चारे की गाड़ी खाली हो रही है। आज की गाड़ी वीरमाराम जी गोदारा खरिंगिया भाखरी आपके नाम से संपूर्ण गायों को चारा अर्पित हो रहा है। थे ऊपर चढ़ो बना, चारो डला दूं, गाड़ी थाने आग कर दूं मल। आधो घंटो हगली गायां चारो डला दूं, मैं कोई कुंडा भर ले आज मल। तो ये आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो गांव भीकमकोर की धरती से, जिस जगह बहुत बड़ा गोलोक पूज्य गौ माता के यहाँ कोई संजोग था धरती का, उजड़ बासा बसे उजाड़ा, शहर करूं दो घरियो जीव ने। जम्भेश्वर भगवान कह्यो, समय ऐसा आता है जो उजाड़ के अंदर गांव बसा देता हूँ, मेरी इच्छा होती है तब है, और उजाड़ का गांव कर देता हूँ, गांव का उजाड़ कर देता हूँ। तो ये संजोग गुरु जम्भेश्वर भगवान ने कहा था और वो समय साबित हुआ। इस धोरा धरती के अंदर किसी ने सोचा नहीं था। धोळे दिन का लोग अठे डरे बेता जिन जी इतनी बड़ी गौशाला स्थापित हुई। आज भीकमकोर गांव के अंदर 800-900 गायां ने रोज रो चारो पाणी मिल रह्यो है। धन्य भाग है। रहण बसेरा पक्का बणा है। रात्रि विश्राम, सर्दी, गर्मी, आंधी, तूफान, कैसी भी प्राकृतिक आपदाएं आए, उन आपदा से गौ माता के बचाव हो सके। और आगे हम बणती जा रही है, कांई कठे जान रुकी, ईश्वर जाणे। बहुत बड़ी गौशाला भगवान की कृपा हूँ भीकमकोर की धरती माते स्थापित हुई है। धन्य भाग है इस भीकमकोर गांव का। तो ये आप लाइव तस्वीर गांव भीकमकोर से देख पा रहे हो, जिस जगह संपूर्ण गोवंश को चारा अर्पित हो रहा है। आज का गोग्रास वीरमाराम जी गोदारा भाखरी, हाल जयपुर निवास, आपके नाम से एक पिकअप चारा 40 कुंटल संपूर्ण गायों को चारा अर्पित हो रहा है। आपको बहुत बहुत धन्यवाद और साधुवाद के पात्र। सर्वदेवमयी गौ माता आपकी मनोकामना पूरी करे। वानी, इमें गुलडो एक ही कोनी मला। रेतो भी नी, गुलडो भी नी, टोटल एड़ो बढ़िया चारो। पहली बार आ इन टाइप चारे के बाग में मिलावट आवे, कोई चारे में केड़ी आवे। काई दिक्कत ही कोनी। हाँ। नहीं, नहीं, चारो बढ़िया लायो, वास्तव में चारो। गायां के आज डाढ हूँ चरते ही ठा पड़े मतलब। हैं? चीज है, चारो चीज ले रहा है पूरो मतलब। सभी भक्तों को धन्यवाद और साधुवाद के पात्र। सर्वदेवमयी गौ माता का आशीर्वाद। तो ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर की धरती से देख रहे हो, जिस जगह संपूर्ण गायों को गौग्रास है जो गोधूली बेला में आज संध्या का भोजन गौ माता को अर्पित हो रहा है। वीरमा राम जी गोदारा खरिंगिया, आपके परिवार के नाम से गोग्रास धन्यवाद है। ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो गांव भीकमकोर से। रहमतुल्ला थारो नाम है? हाँ, रहमतुल्ला। हैं? हाँ। यूं। तो थारे साथ है जगह, इनका ही नाम है रहमतुल्ला। म्हारो नाम हबीब है। हबीब? हाँ। यूं। भाई नाम है हबीब। कता बहन भाई हो? मैं चार बहन भाई। चार बहन भाई हो। दूसरो भाई काई धंधो करे? काई को, सब पिकअप वाली धंधो है भाई। पिकअप वाला चारे को, खाली चारे को धंधो? चारे को धंधो है। यूं। अच्छा। यार, थारे चारे को धंधो? ओए, चारे। थे कता भाई हो? मैं तीन। तीन भाई हो। तीन बहनों, तीन भाई। डेली की गाड़ी चारे में पे? बस चारे में। हैं? काले जो मथाणी गयो खाली करन, काले इस पर सामान खाली तो मैं आज नहीं आवे। यूं। काले तारीख में 4 बजे टेम थी। हाँ। अरटियो खड़े होने हाँ। अच्छा। और हूँ 4 बजे गाड़ी ले आऊँ। ये टायर गर्म हो जावे, वजन घालोड़ो है। हाँ। टायर ये छोटा है। तो ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो गांव भीकमकोर से, जिस जगह ठाण भरे जा रहे हैं चारे के। और अब गौ माता को वारणों से निकाला जाएगा। हो, गायां ने एक साइड में खोल दो नी, जो नाकी बोकरी बना, गायां ने खोल दो, गेट खोल दो। अठीने चरबो करी वाड़, यूं है कि टाइम घणो हो गयो। टाइम हो गयो, पाड़ चारो ना बोकरा कूणा और चरबो करी थे, खोल दो, बाड़ो खोल दो। हैं? हाँ, गाड़ी घुमा दो, गाड़ी घुमा बाड़ो खोल दो। नहीं, नहीं, बाग पाछो बठीने नाकीज बोकरी, जिता अठीने चरबो करी। चरबो करी अठीने। गाड़ी घुमा लो, गाड़ी घुमा लो, बस बाड़ो खोलां गायां को। तो ये गौ माता अभी चारा चरने के लिए जा रही है। गाड़ी घुमा लो, गाड़ी घुमा लो। अठीने ठाणा में लेर आज बाड़ो खोलां। ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर से देख रहे हो। काले बनत ये दो तीन एक आज जैसे भी आवड़ी धन टोली नखावणी रेते की, मतलब, तो याद आवै कोनी, मतलब, इंडिया। हैं? ये रेते की टोली नखावणी थन, मतलब। आज काले भर ला दो तीन टोली पहला उसी के, ये पहला नखा। हाँ। तो ये गौ माताएं अभी चारा चरने के लिए जा रही है। आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, देखिए सभी ठाण पे गौ माताएं चारा चरने के लिए जा रही है। धन्यवाद वीरमा राम जी गोदारा, आज तो बहुत पुण्य कमा लियो आप, गायां रे आशीर्वाद हूँ धन्य हो, आपके व्यापार के कदम नई ऊंचाइयों को छुए और भगवान आपको लंबी उम्र प्रदान करे, स्वास्थ्य लाभ हो, आपका परिवार स्वस्थ हो और आपके व्यापार के कदम नई ऊंचाइयों को छुए। देवे जिसको देत हूँ सुन सुदामा दास, बिना दिए देऊँ नी फेरा फिरो 50। धन्य हो, धन्य हो, जय हो, जय हो। जय श्री राम, जय गौ माता। भक्तों की मनोकामना पूरी करे। आज तो आनंद आ गयो पूरी भरपूर। चारो पूरी रात न चारी देखो। ए देखो सब ठाणा माथे गई है और ठाणा माथे गायां ने चारो डाल रहा हाँ। संपूर्ण गोवंश है जो आज चारे को भोजन कर रहा है। हाँ, ले बाड़े में कंदरार फुल ठाणिया भरा दियो। यार फुट बे ठाणिया भरा दियो। 50-60 ठाणिया फुल हेठा, आगे हेठा भरा दियो। तो ये आप लाइव तस्वीर देख पा रहे हो गांव भीकमकोर से, जिस जगह गौ माताओं को अभी चारा लो, ए दो भिंड ढुका है हम। आंग चारो चरणो कोन। ए कोई हेंठा है। हैं? इतो बढ़िया चारो आयो। ए हम दो भिड़े भाई मलो। ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो, जिस जगह संपूर्ण गायों को आज भोजन गोधूली बेला में शाम की टाइम का गायां चारो चर रही है। जय हो, जय हो। धन्य भाग है, क्या लेके आयो बंदा, क्या लेके जाएगा। 2 दिन की जिंदगी, 2 दिन का मेला। सोने री गढ़ लंका बणी, सोने रा घर बार। एक रत्ती सोना ना मिल्या जद रावण मरती बार। रावण जेड़ा धुरंधर, ई धरती का धणी आप करंता, गया गड़िंदा खाता। तो ए हाकरा पुन करां तो अगले जलम भगवान कोई कुत्ते मिन्ने को जन्म करे तो खरीदने वाला 2-2 लाख में खरीदी, एसी कार में बैठाई, बिस्कुट ठोकाई, दूध पाई। ए कर्म भाई अनेक जन्मां का साथी है। आज के दिन संपूर्ण गायां ने भोजन है जो गौ ग्रास के रूप में चारो है जो गोधूली वेला में अर्पित होयो है। वीरमाराम जी गोदारा खरिंगिया बाकरी हाल जयपुर निवास, आपके नाम से संपूर्ण गोवंश को गोग्रास के रूप में चारा अर्पित हो रहा है। गाड़ी खाली हो रही है, अब दूजड़ा बारड़ा में ले जाई, एक बाड़े निवेड़्यो है। अभी एक बाड़े ने निवेड़्यो है, दूसरे बाड़े में गाड़ी ले जावां। संपूर्ण गायों को चारा गोवंश के लिए अर्पित हो रहा है। धन्य भाग है, धन्य भाग है। जय हो, जय हो। ये आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, गांव बिकमकोर की गौशाला से। जय श्री राम, जय गौ माता। आप सभी की भगवान मनोकामना पूरी करे लाइव दर्शकों को। तो मित्रों, हमारे नंबर है गौशाला के 9828849806, 9828849806 पे आप गोवंश के लिए सेवा दे सकते हो। गौ माता से आशीर्वाद प्राप्त करें आप भी। ये लाइव तस्वीर आप देख पा रहे हो गांव बिकमकोर से, जिस जगह गौ माता के लिए चारा व्यापारी के नंबर आपको मैं देता हूं। देखिए, ये चारा व्यापारी के नंबर है रहमतुल्ला 77728 14649। अरे, नंबर है 88 वाला ही थारा ही है। फारूक को नाम है, फारूक। लड़के को नाम है थारा फारूक। हाँ, दो ठाणियां माने ना कादी। हैं? तो ये आप जो लाइव तस्वीर देख रहे हो, संपूर्ण गोवंश को आज का चारे का भोजन वीरमाराम जी गोदारा खरिंगिया भाकरी आपके नाम से अर्पित हो रहा है। कोटि कोटि साधुवाद सा, धन्यवाद है। गायां के आशीर्वाद हूँ लीला लहर वैसा गायां अपने आप परिणाम दे दई। बहुत बढ़िया स्वास्थ्य लाभ को। लक्ष्मी का तीन ही रूप हुआ मित्रों, दान, भोग और नाश। पहलो तो दान जिग्या सही होनी चाहिए। बादल है, समुद्र माथे बरे तो कीं मतलब निकले कोनी, जंगल या गांव में बरे तो जीव धरती सुख पावे ना। मोटा मोटा मिंदरां में दान दे भी हूँ, बिचे तो गायां के दान दो तिरोला। दूजो भोग, पया आया तो अच्छी यात्रा करो, कोई गंगा, हरिद्वार, रामेश्वर वगैरह। पया आ री भिखारी की जिंदगी जीवनी तो कीं मतलब निकलनो कोनी। तीजो नाश, भगवान गयो बंदो दान ही करे नी, पया को भोग ही ले नी, लास्ट में कां तो कोर्ट कचहरी बीमारी फीमारी में कोनी पया पूरा हो गया करे। तो ये आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, संपूर्ण गायों का भोजन संध्या के गोधूली बेला का गायों को अर्पित हो रहा है। एक 900 गायों का भोजन बना। ये दो पिकअप चारो में नंग दिन बदे 40-40 80 कुंटल चारो, एक टाइम 80 कुंटल चारो देख लो, मतलब 40 कुंटल एक टाइम लाग गयो, हैं? दो पिकअप, एक सुबह की, एक शाम की। देख लो। नहीं, नहीं, हम गायां को भाग है, डालीजे, बाकी कुंडो चारो डालीजे कुछ। विचार करे आगलो आदमी को तो मांगो। कोई ई धरती को माथे कोई साधु को कोई ठुंडो तपावड़ो हागीड़ो, जो कोई या रचना हुई है। बाकी आ धोरा के मांय हिणिया को मिले, हिणिया। सारा कित पड़िया, गाड़ियां खाली होण। ये लाई तस्वीर, मोटड़ी गाड़ी आवे नी 20 टन की, 4 दिन बा गाड़ी निठे जाए, मतलब 4 दिन निठे जाए, 20 टन की मोटड़ी गाड़ी आवे चारे की। एक दिन को 50 कुंटल, 52 कुंटल, 55 कुंटल पूरी गायां जाए हो दिन भर को चारो। हैं? ए, दो ठाणे है, परलो अठीन लबड़। बस दूसरे बाड़े में बस ले लो। तो ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर की गौशाला से देख रहे हो। जय श्री राम मित्रों, जय श्री कृष्णा। आप सभी की भगवान मनोकामना पूरी करे लाइव दर्शकों को। कुंडा बैठे हैं, भर ला, इनमें डाल दो। धन्यवाद यार। बेला पुल, आ बड़े इमरत पुल नारी है, थोड़ा थोड़ा छींटा बड़ पड़ रहे हैं ऊपर हूँ। इमरत पुल बोल्या करे। बरसात आई है एक दो दिनों को। हाँ। ये थोड़ा थोड़ा झिम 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 छांटा भी पड़े मतलब। काल की बरसात बता। मैं? यूं। तूफान, यूं। तो ये लाइव तस्वीर, आप सभी मित्रों वीडियो को शेयर करते रहिए, इन निराश्रित गोवंश का भला हो सके और भी भगत की कोई भावना जागे गायां रे वास्ते सेवा देवण री। आ बहुत बड़ो पुण्य है, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। ये पुण्य जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। भगवान राम को भी जन्म जको अवतार होयो, वो गो द्विज धेनु देव हितकारी, कृपा सिंधु मानुष तन धारी। भगवान राम को भी गायां वास्ते, कृष्ण को गायां वास्ते, जितना भी संसार में अवतार होया है, तो गौ सेवा कर संसार भवसागर पार होया है। तो आप वीडियो शेयर करो, जो गायां को भलो और भी हो सके, कोई भगत को ऑर्डर आ सके गायां रे वास्ते। सभी भक्तों को कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। लाइव दर्शकों को जय श्री राम, जय गौ माता सा। कुण बोलो? सभी भक्तों को धन्यवाद, लाइव दर्शकों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। आप जहाँ से भी लाइव तस्वीर देख पा रहे हो, वीडियो मित्रों शेयर करते रहिए, इन गोवंश का भला हो सके। आज संध्या की गोधूली वेला में गायां ने चारो जको डाल्यो है संपूर्ण गोवंश ने। वीरमाराम जी गोदारा खरिंगिया भाकरी हाल जयपुर निवास अपने गोवंश के लिए चारा का भोजन गोधूली वेला में शाम की टाइम इमरत वेला में अर्पित कियो है। आपने कोटि कोटि साधुवाद ने। हाँ, बाड़े में आ गयो। हम हाँ, दोरे में हाँ, बाड़े में ले लो बीन। बस बीन पेलू बाड़े में ले ली। हैं? सभी मित्रों को जय श्री राम, जय श्री कृष्णा, जय श्री राम, जय श्री कृष्णा। बना, काले कोई एक कतरनी या चकड़ू लेर आं गळा में मांय कोई गळा में घातुड़ा नी, ए कोई काट दी मले जो मांय गळा में घातुड़ा नी जगह। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा, जय श्री राम, जय श्री कृष्णा। लाइव दर्शकों को जय जय श्री राम। बापू तो बैग दे रखने लियो, ये दूसरे बाड़े में लेन आज। चलो, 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 चलो। जाओ दे, आओ दे, आओ दे। ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर की गौशाला से देख रहे हो। ये गौशाला का मुख्य गेट एक भगत द्वारा बनाया है। इसमें नाम मैं आपको बताता हूँ। गौशाला का मुख्य प्रवेश द्वार केशा जी गोदारा कोटड़ा सांचौर की सदप्रेरणा से मुख्य प्रवेश द्वार काऊ शेड का निर्माण श्रीमती बादली धर्मपत्नी ईश्वरलाल जी गोदारा बिश्नोई कोटड़ा निवासी हाल चेन्नई द्वारा ईश्वरलाल के पुत्र गोपीचंद पुत्र संगीता निर्मा पायल खुशी दोहिती अनन्या आप द्वारा 21/3/2023 वार मंगलवार चैत्र अमावस्या जांबा मेला के दिन बनाकर गौ माता को अर्पित किया। एक वर्ष पहले आपने ये गायों के लिए जो मुख्य प्रवेश द्वार आपने बनाया है। सभी भक्तों को जय जय श्री राम। अभी दूसरे वार्ड में चारा अर्पित हो रहा है गौ माता के लिए। ये यहाँ पर सूखी लकड़ी पड़ी है। जब भी गौ माता के अमावस्या, ग्यारस, पूनम के दिन लापसी बनाते हैं तो उस टाइम ये गायों के लिए काम आती है। अभी सबसे बेस्ट चारा है, लापसी से भी बेस्ट चारा है, क्योंकि गर्मी में लापसी ठंडी नहीं होती है और चारा संपूर्ण गायों को मिल जाता है। ये अभी दूसरे वार्डों में अर्पित हो रहा है चारा। और ठाकर भी पेटी लेन आ गया, रोड माथे पेटी हलावे। हैं? गाय ने छोड़ी कण ला रही हूँ। हाँ, ना जो का घणा ही है दुनिया में। हाँ, यार कर छोड़ी गाय ने, पण बीने परिणाम मिल जी। ए, अठीने, अठीने मैं गा तो। यो। तो अब दूसरे नंबर वार्ड में भी गायों को चारा अर्पित किया जा रहा है। गाड़ी तो अभी में ले लो, बी बाड़े में, बी गेट में ले लो। वो गेट खोलो, गेट खोलो। गायां गले में। ठाकर लो, 1 मिनट ठहरो, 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 ठहरो। लो है थारा काई है रहमतुल्ला। ए रहमतुल्ला नाम ठाकर लो है, 100 रुपया दिना भाई गायां के। लो। ए थारे पण मुसलमान दिना रहमतुल्ला। गाड़ी वाला धणी 100 रुपया दिना है। सभी भक्तों को जय जय श्री राम, जय श्री कृष्णा। तोलाराम, ई गाय ने my गा दे, कोई अगलो तो ना जो को छोड़ जती रहो, ई गाय ने हड़क माथे, पण ई गाय ने पुण my गा दे, और के ना कोई my गा दे। दुनिया में धरती बीज घुमा ना तो धरती पर तो पलट कई तो नकावे रो छोड़ गयो घर गाय ने देख छोड़ गयो है। छोड़ गयो, सांडा बेना गाल गयो जी पाछे नहीं। मैं गात बापड़ी, मैं गात। मैं ले 1 मिनट। नुई गाय डरे हो खुद। मैं गा दे रे भाई, गाय मैं बाड़े में गा तो। अरे मार भरसो कोन खुद मार दे खुद ही। वाह, एक बार बस गा दी। सभी भक्तों को जय जय श्री राम, जय श्री कृष्णा। लाइव दर्शकों को धन्यवाद। आप पर पूज्य गौ माता का आशीर्वाद बना रहे। तो ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर से देख रहे हो। अठीने भी वार्ड है गायां रा। अब चारो डाल'न गायां ने बाहर खोलां। पूरी पिकअप चारा की गाड़ी एक गायां रे वास्ते आज अर्पित हुई है। वीरमाराम जी गोदारा खरेंगिया बाकरी हाल जयपुर निवास, आपके नाम से गोवंश को। वीडियो मित्रों शेयर करते रहिए। सभी भक्तों को कोटि कोटि साधुवाद और धन्यवाद। लाइव दर्शकों को भगवान आप सभी गौ भक्तों की मनोकामना पूरी करे। लाइव दर्शकों को। आ धोरा धरती के माय गौशाला, ये बहुत ही बड़ा भाग है गौ माता का, जठे संपूर्ण गायां रे चारे पानी री व्यवस्था जो हो रही है। ए छपरा बणोड़ा है, माय लाइटां लागोड़ी है छपरां के। रात की टाइम गायां ने कईयां ने आंख्यां दिखे भी नी तो भी लाइट में आपके दिख जावे अठीने अठीने। एक आ लाइट हावळ कराइयो बना काले। एक इंग में लाइट बंद कुकर पड़ी है इंग बाड़े में। काले वो लाइट वालो आवे ने बात करियो, बा लाइट अठीने बंद पड़ी है एक ऊंली बाड़े में। हाँ, बंद है, एक लाइट चालू। के मिस्टेक है, बात करियो। जय जय श्री राम। सभी गो भक्तों को, लाइव दर्शकों को कोटि कोटि साधुवाद। जहाँ से भी लाइव तस्वीर देख पा रहे हो, आप सभी के आशीर्वाद गौ माता का बना रहे। ले लो, ले लो भलाई, थारा दिनड़ा जावे, जावे जेड़ा दिनड़ा पाछा कोनी आवे। काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परले होसी बहुरी करोगे कब। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथों ने गावा। तो ये आप लाइव तस्वीर गांव भीकमकोर से देख रहे हो, जिस जगह संपूर्ण गायों के लिए चारे का भोजन है जो पहल के लाइव देखियो थारे के अभी बाप जी के बेटे गौशाला में खाली करे गाड़ी। थारे रिश्तेदार देखियो, वो देखियो। नहीं, पहल के आयो ने एक लाइव कियो ने। हैं? यो। अच्छा। हैं? हाँ, बठे बा ठाणी में नाख दो। ये गोधूली बेला में आज शाम का लाइव तस्वीर आप देख पा रहे हो गांव भीकमकोर से। मित्रों, वीडियो शेयर करते रहिए, आप सभी की भगवान मनोकामना पूरी करे। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। ठाकर कमल सिंह जी देवड़ा, आप सभी की भगवान मनोकामना पूरी करे। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। आप सभी की मनोकामना भगवान पूरी करे। लाइव दर्शकों को, वीडियो शेयर करने वाले आप सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। भंवरलाल सियाग बिश्नोई, आपकी भगवान मनोकामना पूरी करे। ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर की नवग्रह नंदी गौशाला फेसबुक पेज पे देख रहे हो। भगवान आपकी मनोकामना पूरी करे, सर्वदेवमयी गौ माता का आशीर्वाद प्राप्त हो, आपके व्यापार के कदम नई ऊंचाइयों को छुए। धन्यवाद आपको, धन्यवाद। वीरमाराम जी गोदारा भाखरी, हाल निवास जयपुर, आप द्वारा गायों के लिए गोग्रास के रूप में चारे की गाड़ी खाली करवाई। आज गोधूली बेला में संपूर्ण गायों को चारा अर्पित हो रहा है। सभी भक्तों को धन्यवाद और जय श्री राम, जय श्री कृष्णा। ये आज का लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर से देख पा रहे हो। आप सभी की भगवान मनोकामना पूरी करे। संपूर्ण गोवंश को सभी वार्डों में चारा अर्पित हो रहा है आज संध्या का गोधूली वेला में गोदारा परिवार के नाम से। हाँ, गायां ने बार काढ दो, बाड़े बार काढ दो। गायां ने बार काढ दो। खोल दो, बाड़ो खोल दो। बे हामला ठाणिया भर दो बे। पहला ठाणिया चढ़ चढ़ बांध दे, वो बाड़ो खोल दो। ये आप जो लाइव तस्वीर देख पा रहे हो, अति सुंदर गोलोक का दृश्य आप देख पा रहे हो। जिस जगह कोई बेला पड़ू एड़ी नहीं लागी, गौ माता की भागी। जिस जगह आप लाइव तस्वीर देख पा रहे हो, अभी उस जगह वार्ड को खोला जा रहा है। सब गायां अठीने ठाणा में चरण वास्ते आई। वो वार्ड से गायें खोली है, अभी सभी गायें दौड़ती हुई आएगी यहाँ पर चारा चरने के लिए। ये देखिए, गौ माताएं इस वार्ड से भी दौड़ती हुई आ रही है चारा चरने के लिए। सभी गायें दौड़ती हुई चारा चरने के लिए आ रही है। जैसे पहले वार्डों के अंदर चारा डाला जाता है, फिर गायों को खोला जाता है सभी वार्डों से। आज संध्या का गोधूली वेला में चारा है जो गौ माता को अर्पित हो रहा है गोदारा परिवार के नाम से। वीरमाराम जी गोदारा भाखरी आपके नाम से संपूर्ण गोवंश को चारा। ये लाइव तस्वीर आप गांव भीकमकोर से देख पा रहे हो। सभी गौ भक्तों को जय जय श्री राम, जय जय श्री कृष्णा। आप सभी की मनोकामना भगवान पूरी करे। आप सभी भक्तों को धन्यवाद। निकल जी, गेट में निकल जाई कोन है? माओ कोनी? हाँ, तो पाछी ई गेट काढ दो बार फूटी। ई गेट काढ भी बाड़े में ले जावणी पड़ी। ए दाबा रे ठाणिया भर दो पहला। बटने लाए भी हम बून लार भर दो। ये नन्ना मुन्ना बच्चा है, ये भी सेंधा नमक चाट रहा है, देखिए। ई टोबड़ी ठा है के लूण को स्वाद एड़ो होया करे। छोटो कहते वो नमक चाटे मतलब। आंगे मेन गायां जके है नी, के नमक हूँ आंगे ओ चारो रसीलो बण गयो मतलब। नी तो के आ फीका, जितो नमक ज्यादा चाटे बितो आंगे के। चणो रो चारो सही रे, सरको है। और सेंधव नमक फुल डला दिनो मतलब। सभी भक्तों को जय जय श्री राम, जय जय श्री कृष्णा। आप सभी की पूज्य गौ माता मनोकामना पूरी करे लाइव दर्शकों को। बूं लठाणिया कुंडा नाख दो हूँ। हाँ तो भर दो बूंदा, ओडा और कुंडा में भर दो। बी गेट में आज ही, अगले में गाड़ी आज ही। पैदल पड़ूं आज ही। सभी भक्तों को जय श्री राम, जय श्री कृष्णा। ठीक मित्रों, जय श्री राम, जय श्री कृष्णा।